ग्रामस्थ, से हमारी माता भेणो, नायक कारभारी सामी डायस आणे से हमारे युवा कार्यकर्ता मंडळी, जेन आपण आतुरतेती बखाणमेती बलाय छा और खूब कार्यक्रम सांभळन लेर छ। आणि देवीदास भाऊ, आजेरो कार्यक्रम संत चापालाल महाराजेर पुण्यतिथी छ। आणि पुण्यतिथीर निमित्तेती ये हमारे संपूर्ण परिसरेरे गावण्या उपस्थित छ। म काई ज्यादा बोलेवाळो छेनी। मारो एक तांडो छ आणि मार गामी गड ग्राम पंचायत छ। आपलो गाम। हाव। वास्तविक मन बोलेन चायनी, पण फोने पर फोन आरे ते। आणि मन वाटगो मार गामेर एक दी भजन मंडळ चल गे तो हा गामेरो नाम वेजाव छ। तरी पण फोने पर फोन आरे ते, मग चालो, गाम आपणो छ। आणि जाणन 10 मिनिट बोलेर छ। ये चालू विष्णेर आंग हमारो रवि सिंग आडे, हमारो पोतो राहणार भिवो, 201 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। वाह, वाह। ये हमारो मंगल सिंग चव्हाण राहणार पोवरा बंदी, भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। और साथों साथ हमारो उपसरपंच अंकुशराव राठोड, ये भाऊ सामुन सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद। और साथों साथ हमारो विजय सिंग राठोड राहणार सालोरा, तसरे सरपंच सामुती 51 रुपया देणगी, धन्यवाद। वेळ कमी छ देवीदास भाऊ, ज्यादा बोलेर छेनी आणि जेर कंदी आपण सांभळन लेर छ, भजने ठिकाणे पर आयचं। करतानी देव मळा लेर विये। तो काई करी जाय? आता ईर गावणे मा। ये गामे मत चापा बाहेर नांदरो छ। एको बार शिकलेर विये। तो आता शिको। आता। ये गामे म। पंगत घडायेर शिकलेर विये। ये गामे म। आता। हाव। परब मळेनी कती। वेळ कमी छ। काई करा? आणि भजन बोलेन खूप वेळ लागत छ। हाव। कदा थोडके बोलू छु। बोल। आणि कार्यक्रम चालू छु। हाव। सद्गुरुनाथ महाराज की। परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की। सगुणा। ए या, तोन बोला रे। कसे सारू बोला रे जा? पिसा ले सारू। कसे बोला रे तू? पिसा लो बेशी। देवीदास भाऊ, वेळ कमी छ रे। बस काय करा? चालू विषय पाई। आपा फुटे तकदीरचा। राहुल राठोड, ये हमारा तांडेरो युवा कार्यकर्ता, एने सामुन सुद्धा 101 रुपया देणगी बद्दल धन्यवाद छ। वाह भाई वाह। अरे, तम हम देखेचा। काई? 36 तांडेर यात्रा। नांदुरार माई। नांदुरार। वो तर यात्रा अब इलीजेर माई। देख लो। भूमिहीन गाम छ ई। ऊ सरकार दिनो तो जमीन फुकतेरी जे खारे छा हम। पछ काय जे गामे माई? करतानी भजन को। बोल। कुण कच भिया ई धाम छ। ए धाम छेनी रे ई तो गाडो धाम छ। आता बालालो। कुण कच भिया इलीज गाम छ? कोईच केनी। इलीज गाम छेनी रे, ई नांदोरा धाम छ। हाव। आता चापालालेरो मुकाम छ करन लोक आवच। न कसे नाही वाटत, बाडी खाय ना। घणे जाग पंगत वच। फक्क फरके। नानक्या मोठे प्रेम रे गडाळी। ए आन बेटो चापा भाया नांदोरा थोर ताणे। ए तो दिसे ना गाम छ, कुण कच। चालू विषय पाई। हावा, हावा। हमारो लक्ष्मण राठोड। वा, वा। हम केर केर पिसा खाया, काई हमारो ही काई। सारी माडी हा वोत पिसा बाद बांध मेलेचा। केर केरो खाया, हमें नी पचे नी। पचे नी, पचे नी। पण लोक देव ते हमार कंटी 10 रुपया पेक्षा वोन देणो का वोर कंटी लेणो? ये तो मोठो विचार छ। पण लेवचा। ए हमारो लक्ष्मणरावजी राठोड, हा। ये सामू 11 रुपया देणगी आहे, धन्यवाद। वा रे वा। चालू विषय सुरुवात। ओ भिया। नानक्या मोठेरो प्रेम देखताणी। देखणी। अरे आन बेटो चाबा भाया। ये बंगला मा आताणी। नांदोरा छोडताणी। बरोबर। अरे तोती सेन काम छ। हा बरे। कुण कच भियाई इलीज गाम छ। छेनी रे गाम। इलीज गाम छेनी। नांदोरा धाम छ। आता चाबा भायारो। मुकाम छ। दवाळी छ, दवाळी। फिक्की पडगी दवाळी के ना। हो। कारण भजन को। ए तांडेर नायक कारभारी। स्वामी पुढारी। बोल बापू बोल। काई कार्य किदेरी तयारी रे। वा, वा, वा। ए तांडेरे नायक कारभारी। वा भाई वा। डाय साणे आसामी पुढारी। अजी। काई कार्यार किदे तयारी। देखणी, हीच तयारी। आणि हानू एकोबा रेदो प्रत्येक गामेर माई, हमारी विनंती छ। ए चालू विषय पाई। हा, हा। हमारो रोहिदास जाधव, राहणार विरगवाण। वा, वा। ए भाऊ सामूती 101 रुपया देणगी, धन्यवाद। धन्यवाद। और साथोसाथ, हा, वा। शेर सिंग राठोड, हा। राहणार विरगवाण। हो। ए भाऊ सामू सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। ए भिया। वेळ कमी छ बोलेन। काय करे? थोडकेम बोलेर छ। बोल। आदराती भागो कोनी। कोनी। भजन कच। काय रे? कवी वासुदेव सांभळो तुकारी। ए गामे गामेरी छोरी अन भेळा वेरी। ए वा जोडी। काई आनंदेरी मनाव दवाळी रे। कुण गद भियाई इली जगामता। ए इली जगामतेरी नालो। बरोबर। कवी वासुदेवेर सांभळो तुकारी। ए भाऊ। गामे गामेरी छोरी आता आन भेळा वेरी। ये गिरे दवाळी प। काई आनंदेर दवाळी। खरी वात। आजेर खर दवाळी ये गामेर। ये गामेर मा एक एक घरे 5000, 10,000। मेरे भाइयो, अरे 10 मिनिट बोले तो 10 मिनिट। 10 मिनिट। आजेर जवानेन केर छ। के तो जवान। हमार दिलीपराव को, हमार प्रेमदास महाराज को, को, को। समाजेर एकोबा। वो मत भगवान। ये गामेम शिकणो लागत। हा, आता हमार एकोबा। हा, हा, हा। म अशासकीय सदस्य अमरावती जिल्हार माई बंजारा समाज संत सेवादास महाराज बंजारा लबाना तांडा। बरोबर। समृद्धी योजनार एक सदस्य छू। हाव। मार खूप तक्रार वेगी। हे दोन्ही। वासुदेव महाराज अंगठा बादर मनक्यान ये पदे को काई चले को भाग लागो। हा, अतरा दूर। निवडतो वेगी। तमारो छोरा छू, हाव। तमारो भाई छू, बरोबर। तमारो एक कुटुंबेर सदस्य छू, हाव रे। तमारो एक समाजेर छोरा नाम जर सिगरेट जातो विये, तो तमारो हमारो काई बयको। काई कोनी बयको। लारेर 4 महिना रांग 1 कोटी 95 लाख रुपया तांडेर माई वेटेचा। केर सारू? आणि 90 लाख रुपया आपण नऊ तांडेम 10-10 लाख रुपया नाकेचा। हा। आणि रेवई तांड वोई सुद्धा एक सोडेवाळ छेनी। हम 45 तांडेर सर्वे किदेचा। हा। कारण आजेर जवानेन केर छ रे, अरे सोयल छेनी जागेर छ। जना हमारो दिलीपराव को समाजेन एकी रकाडो। ये साणे लोकुन काई केर छ, जे साल भर आगी जेन। अरे ये जवानेन केर छ। ये जवान घर घडायवाळ छ। ये गाम घडायवाळ छ। ये समाज घडायवाळ छ। ये देश घडायवाळ छ। देश घडायवाळ। ये देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. कारण मेरे भाइयो, समाजेन हमेन कु जागृत वेर छ। वर सारू तरुणेन केर छ। ये देवा। तम छोड़ दो रे दारू गांजा न बीड़ी, अति बर्बाद होत। छोड़ियो जवानो खाना न पूरी, अति बर्बाद लागी ना बीड़ी। ये चालू विषय माई। हा बा। रवि राठोड, हा। मारडी, ए भाऊ सामुती 51 रुपया देणगी। परसराम जाधव मारडी सामुती 11 रुपया। वा, वा। आणि कुंडलिक महाराज, हा। वीरगवाण, ए भाऊ सामुती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद। या 500 नोट तर देखेच बाबून किमी घाल लेवणी ना। हा, हा। विचार करतो। केर बदलेम केरो छू? ए, व्यसनेर बदलेम। पिसा मांगे सारू कोनी आय, पिसा ले सारू कोनी आय। कोनी आय। पिसा भकम देख लिदे। समाजे आणि पिसार ज्यादा गरज छेनी, पिसा कामे पुरता जाणो। बरोबर। पिसा कामे पुरता। कामे पुरता जाणो। हा, हा, हा। तमार मार ये नवीन जवाने कंदी एकच केर छ मन। काय? पान ठेला पर लखन छ। काय रे? खर्रा पुडी, बिडी, दारू, गांजा पियेती काई काई वच। हा। खर्रा पुडी खायती। काय वच? काई वच? कर्करोग। कॅन्सर तयार वच, कॅन्सर। केवच? बिडी, गांजा पियेती टीबी वच। हा। हावच। आणि दारू पियेती लिव्हर खराब वच, मनक्या जल्दी आयुष्य माहिती। करन केरेच व्यसन मुक्त करो। करन मार जवान केरेच। ओ भिया। हम छोड़ दो रे दारू, गांजा न बीड़ी, अति बर्बाद वच। छोड़ियो जवानो, घरान पूरी, अति बिगड़े लागी। बाबा। दारू न गांजा तंबाकू न बीड़ी। बाबा। हे पियेवाळेरी नास वच कुड़ी। अन कन कन आव मोतेर गाड़ी, अति बर्बाद वच। छोड़ियो जवानो घरान बूढ़ी, अति बिगड़े लागी नवीन पिढी। पिसा देपेक्षा। वा। मार खोळेर माई खर्रा पुडी नाखो रे। नाक दो। खर्रा पुडी वाय, खर्रा पुडी नाक दो। नाक दो। बीड़ी गांजा वाळे जे खोळेम नाक दो। नाक दो। अतरीच मागणी तमेन आई छु। बरोबर। करन भजन को। अभय महाराज। दारू न गांजा तंबाकू न बीड़ी। बाबा। हे पियेवाळेरी नास वच कुड़ी। बोला, बोला। हे कन कन आव मोतेर गाड़ी, अति बर्बाद वच। छोड़ियो जवानो, घरान पूरी, अति बिगड़े लागी नवीन पिढी। ए, बाप पिवा, याडी पिवा, पिवा बेटा बोडी। ए बाबा। कती कती देखू छु। ए बाप पिवा, याडी पिवा, पिवा बेटा बोडी। बोल, बोल। हे घर वेचे, शेती वेचे, बळदेरी जोडी। छेनी घरे माई कुंडो बांधेन घोडी, अति बर्बाद वच। पिढी। छोड़ियो जवानो घरान बूढ़ी, अति बिगड़े लागी नवीन पिढी। मेरे भाइयो, वा, वा। वेळेर भान रखाणो लागच। हा, वा। आपण जेन आतुरतेती बलाय छा, हा, वा। म तमारोच परिसरेर मनक्या छु। बरोबर। सवार कती आन बोलल्यू, हा, वा। आपण जे सांभळेर छ, वो हमारो अभय महाराज, हा। हमारो अनिल महाराज, हा। जेन प्रेम साहेबराव महाराज कारला। और कार्यक्रम आपण सांभळन ले। साहेबराव महाराज कारला। आपण वेळ वेगो, हा। ये ठिकाणे पर आराम देवा। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।